देखो केशव कपूर मेमोरियल हॉस्पिटल के संचालक हखी बसंत कुमार जी, वो राजश्री रोटरी क्लब के सचिव बन गए जिला के, तो बधाई देवे ले आ गेलिए। राजश्री रोटरी क्लब के सचिव बने ले बहुत बहुत धन्यवाद। आशा करबे कि अगला चुनाव में तू अध्यक्ष बन जाओ, है ना? तो तू ताली बजा के एक बार स्वागत इनका कर दो बढ़िया से जी। बहुत बहुत धन्यवाद। राजेश जी भी आ गए, दैनिक जागरण के रिपोर्टर हथिन, सम्मानित करे ले गुलदस्ता दे के सम्मानित कर रहा ना। इन्हें तू आवा, देखो गरगद्दा एकदम मचल है बधाई देवे ला। राज नारायण मेहता जी देखो आ गए ना गुलदस्ता देवे ले, देख के देखो स्वागत कर रहा ना। अने देखो पूरा लाइन में लगल हखी सब गुलदस्ता ले लेके। मौर्य शिक्षक मन के मंच के संयोजक हथिन रामकिशुन प्रसाद जी और इन्हें नगेंद्र प्रसाद जी, सब कर गुलदस्ता एकदम आपाधापी कर रहा बधाई देवे ले। रोटरी यार राजश्री रोटरी क्लब के नवादा के सचिव बन गए, कल ही चुनाव होले रतिया के। इतना से मन नहीं भरले गुलदस्ता बस माला पहना रहा। देखो अरुण मौर्य सर भी, यानी मौर्य शिक्षक संघ मंच के जितना कार्यकर्ता हथिन सब दे रहा बधाई। फिर सर आ गए, देखो जिनका जिनका देवे को जल्दी जल्दी दा। देख लो इनका मोछ देख लो पहले, ओकर बाद बधाई भी दे रही ना। बहुत बहुत धन्यवाद। बसंत सर के मैडम आ रही, देखो जयमाला के याद ताजा कर देती जब माला लेके आई थी ना, देख लो वो स्वागत कैलथिन अपन पति देव के, रास्ता भी दिलथी मलबा के बाद। जय सर प्रोजेक्ट कन्या इंटर विद्यालय के शिक्षक के भी सम्मानित कर रही, बधाई दे रही थी ना बसंत जी के। शिक्षक सम्मान 2025 से सम्मानित डॉक्टर विनीता प्रिया भी सम्मानित कर रही थी ना बसंत जी के। शिक्षिका अंशु माला जी सम्मानित कर रही थी ना। बड़का पद हासिल करके पूरा जिला के सचिव हो गए rotary club, Rajshri rotary club. Dinesh ji rotary club के सदस्य चुनल थे, इनको सम्मानित माला पहना के कैल जा रहे, शुभकामना दे रही थी, बधाई दे रही थी ना। बाल बड़का जवान सब लोग पहली बार सदस्य rotary club, Rajshri rotary club के सदस्य। शुभकामना दें कि आगे बढ़ते रहो, सदस्य के बाद सचिव, सचिव के बाद अध्यक्ष तक के कुर्सी पर पहुंचे रहिए, शुभकामना है। देखो इतना बड़ा वीडियो देखी नहीं लगते सबके। देखो दिनेश जी के भी देखो सदस्य चुनल के नंबर लग गए माला पहनावे वाला, बधाई देवे वाला के। चलो ठीक है, ऐसा होना चाहिए भाई, सब लोग बधाई देते रहते हैं। नरेंद्र सर देखो बधाई दे रहा थी ना, गुलदस्ता माला सब पहना रही थी। अब दिनेश जी देखो लोगों को नेता बन गए कुछ जैसे, देखो।